मगही बेला के सब दर्शक लोगन के हम अतुल आदित्य नमस्कार आव प्रणाम करहिले। आशा करहिले कि अपने लोगन सुरक्षित होथिन आव स्वस्थ होथिन। देश में कोरोना के कहर लगातार जारी है आव तेजी से एकर संख्या में बढ़ोतरी हो रहे है। आई भी एक दिन में कोरोना के 3,92,991 नया केस सामने अले है। हर रोज कोरोना के रिकॉर्ड केस देश में दर्ज हो रहे हैं। साथे साथे मौत के आंकड़ा भी बढ़ रहे हैं। आय मरे वाला के संख्या 2,812 हो गए है। अब 5 दिन से लगातार कोरोना के केस 3 लाख से ऊपरे जा रहे हैं। आ एकरे साथ दूसरा खबर एहू आ रहे है सामने कि देश में कोरोना के आंकड़ा भी छुपावल जा रहे है, जेकरा कारण सही सही जानकारी लोगन तक न पहुंच रहे है। विशेषज्ञ माना हथिन कि सही आंकड़ा सरकारी आंकड़ा से लगभग 5 गुना ज़्यादा है। केंद्र सरकार राज्य पर, मतलब जितना भी राज्य सरकार हथिन उन ओकरा पर केंद्र सरकार दबाव डाल रहा हथिन है कि आंकड़ा छुपा लेवल जाए, सही आंकड़ा जनता के न देवल जाए, देश के सामने न रखल जाए। ये ऐसा सरकार के तरफ से दबाव है। एक न्यूज अले है, एक समाचार अले है, न्यूयॉर्क टाइम्स के अनुसार है जो है कि भोपाल के में लगभग 1000 से ज़्यादा लोगन के दाह संस्कार कोरोना के प्रोटोकॉल के तहत होले, पर लेकिन सरकार केवल 41 मौत के बारे में बतैले कि हमरा राज्य में केवल 41 मौत होले। तो सोचो कि कितना बड़ा धोखाधड़ी चल रहा है, जहाँ 1000 और 41 में कितना आसमान जमीन के अंतर है। और ये हाल केवल मध्य प्रदेश में न, यही हाल गुजरात में, यूपी में है हालत है। और ये कहूँ कि भाजपा शासित राज्य के आंकड़ा ज़्यादा छिपावल जा रहे है, लेकिन छिपा सब सरकार रहे है। सब सरकार में ये आंकड़ा जो है बहुत ज़्यादा है, ओकरा छुपा के लोगन से रखल जा रहा है। एक और खबर बिहार के हम अपने के बतावे ले, बिहार में भी कोरोना के कहर जारी है। इतना ज़्यादा कहर है, ऐसा होल है कि घाटों पर अब जो है दाह संस्कार के खातिर लोगन के 24 से 25 घंटा तक आशा देखे पर है नंबर आवेला। हर रोज ओकरा जो है बांस घाट होले, गुलाबी घाट होले, इस सब पर लगभग 60 से 70 लाश जो है दाह संस्कार के खातिर लावल जा है, जेकर कारण परिजन सबके धीरज जवाब दे रहे है। लोग के पास अब कोई धैर्य न रहे, धीरज न रहे। अस्पताल में इलाज के खातिर लाइन लगावले कर रहथिन लोग, अब सबों के दाह संस्कार के खातिर भी लंबा लंबा इंतजार करे पड़ रहे है। ई परेशानी से अब लोग बहुत हताहत हो गए हैं और उनका सामने कोनो चारा भी न है की करथिन। चारों तरफ उनका सबके अंधेरा लौक रहे है, कहीं से भी मदद के भी कोनो आसार न दिखाई दे रहे है। अपने देख रहा थिन हल मगधी बेला। इसी तरह के और भी समाचार हम लेते रहबे, अपने के बतैते रहबे। तो एकरा खातिर जो है से चैनल के सब्सक्राइब करथिन, लाइक करथिन और बेल आइकन के दबा देथिन, ताकि जब भी हम नया वीडियो अपलोड करिए अपने सबके पहले समाचार सबसे पहले मिल जाए। धन्यवाद।